श्री दत्त भानि मू गुजराती योगीश्वर दत्त दयाळ् तुज एक जगमा प्रतिपाळ अत्र न सुयाकरिनिमित्त प्रकटय कारण निश्चित ब्रह्मा हरिहर नो अवतार शरणागत नो बहार अन्तरयामि द्विभुज बहारसद्गुरुद्विभुजसुमु जोळी अन्नपूर्णकर माय सोहाय, क्याय चतुर्भुज सार अनन्त बाहु तु निर्धार आव्यो शरणे बाळ अजान ऊठ दिगम्बर चाल्या प्राण सूनी अर्जुनकेरो रोसाद। रीजो पूर्वे तु साक्षात् दीधिरिद्धि दी सिद्धि अपार अन्ते मुक्ति महापदसार की दो आजे केम विलम्ब तुजविनमुजने ना आलम्ब एम। जम्यो श्राद्मा देखी प्रेम जम्बदयत् तीत्रास्या देव किदि मेरते त्यात तखेव विस्तारी मायादितिसूत इंद्र करे हना ब्योतूर ए विलीला कइ कइ सर्व किदि वर्ण वे कोते सर्व दौडयो आयु सुतने काम किदो एने ते निष्काम बोध्याय दुने परशुराम साध्य एवी तारी कृपागा दौड़ अंत अनंत माकर अद्वच शिशुनो अंत जो के थयो द्विजस्त्री तू नी संदेह स्मरतु गामि कलिकाळ कृपाळ तार्यो धोबि पेट पीडति तार्यो विप्र ब्राह्मण उगार्यो क्षिप्र करे के मना मारो भार, जो आनीगम एकजवार एक जवार शुष्कष्ट ने पत्र थयो के उदासीन अत्र जर्जर वंद्या केरा स्वप्न कर सफलते सूतन कृष्ण करी दूर ब्राह्मण कोड, कोड वंद्या भैस दुजवी देव हरियुदारिद्रते तत खेव जालर खाई रिजयो जालरखायिरिजयो एदो सुवर्णघटसप्रेम ब्राह्मणस्त्री नो मृतभरितात् कि संजीवन ते निर्धात् पिशाच पीडा किधि दूर विप्रपुत्र ऊठायशूर हरिविप्रमज अन्तजहात् रक्षु भक्ति त्रिविक्रमतात् निमेषमात्रे तन्तुक एक पहुचाड श्रीशैलदेकी सा ते आठ स्वरूप धरि धरिदेव बहुरूप अरूप सन्तोषा सुजात् आपि परचाओ साक्षात्

करी धूप एम दत्त बी आस प्रेम सुधरे बने लोक रहे न तेने क्या ये शोक दासी सीधी तेनी दुख दारिद्र तेना जाए बावन गुरुवारे नितने करे पाठ बावन स प्रेम यथावकाशे नित्यनियं तेने कदीनदण्डेयम् अनेकरूपे एज अभङ्ग भजतानडेन मायारङ्ग सहस्रनामे नामी एक दत्तदिगम्बर असङ्गेक् वन्दू तुजने वारंवार वेदश्वासतारा थाके वर्णवता जाशेष हो बहुकृतवेश नो उद्गार सुनिहंसते खाशे मार। तपसि तत्त्वमसि ए देव बोलो जय जय श्री देव बोलो जय जय श्रीगुरुदेव बोलो जय जय श्री गुरु देव श्रीगुरुदेवदत्त